मुकेश सहनी। हमारा के छोड़ी देलस दोसरा के मौका रे, दोसरा के मौका रे, दोसरा के मौका रे। हमारा के छोड़ी देलस दोसरा के मौका रे। ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे, ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे। मारतिया दोसरा के संगे छक्का चौका रे, मारे छक्का चौका रे, मारे छक्का चौका रे। ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे, ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे। ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे, ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे। ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे, धोखा रे, धोखा रे, देले बिया धोखा रे। उतबिया दिल तोरा नहीं, दिल तोरा देले बा। अरे जाए बेवफा, कोहे दोसरा के जानू हम छोड़ देले बा। छोड़े से पहले एको बार में सोचा रे, एको बार ना सोचा रे, एको बार ना सोचा रे। ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे, ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे। ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे, ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे। ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे, धोखा रे, धोखा रे, देले बिया धोखा रे। जनगावा ना कारणवा हमसे दूर गइले। अरे का कसूर है प्यार में रे, प्यार पावे खातिर करन मजदूर बाटे रे। रामू विकेश के बेरी बेरी रोका रे, बेरी बेरी रोका रे, बेरी बेरी रोका रे। ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे, ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे। ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे, ठंडी में माल हमर देले बिया धोखा रे। मनोकामना रिकॉर्डिंग स्टूडियो बकरी बाजार चकिया। मोबाइल नंबर 88 25 15 66 67।